गोरभाईयो, आज नागावी तांडेती म पांडुरंग देवलप्पा, लमाणी बी कच न राठोड बी कच मना। गोरभाईयो, अब मतलब बोलो जको झापा भक्तेर गीदेर चरित्र मुगसगी छ। अब ओर बचनेरो छुरा भगत हुटो जको ओरो आंग काई पवार छ जको गीदेम आव करछ, एन पूरो सामळणो कनके मार एक नम्र विनंती छ। एक महीना राणी चंद्र पिलो रे भाई, एक महीना राणी चंद्र पिलो। आलदी महीना राणी चंदन पिलो रे भाई। दिय महीना राणी चंदन पिलो। ओ मार राणी तीने मा खादी काय काच कबूर। ओ मार राणी खादी काच कबूर। आल 4 महीना राणी चंदन पिलो रे भाई। 4 महीना राणी चंदन पिलो। आल 5 महीना राणी चंदन पिलो रे भाई। 5 महीना राणी चंदन पिलो। ओ मार राणी छोये मा काई के तारो जीवडारो भेद। ओ मार राणी के दो ए जीवडारो भेद। आल 7 महीना राणी चंदन पिलो रे भाई। 7 महीना राणी चंदन पिलो। आल 8 महीना राणी चंदन पिलो रे भाई। 8 महीना राणी चंदन पिलो। ओ मार राणी नवेवा के तारो जीवडारो भेद। ओ मार राणी के दो ए जीवडारो भेद। झापा भगत ओ कुमार राजेर बेटा हुओ, ऊ कुमार राजेर राणी, ओन केगो तो झापा भगत, आरती उतर वक्ते पर तू मार कन आवस तो तोन फळफूल दूचू कन केन जनाज केगो तो। ओर दसरायेर माई ओर आरती उतरी जना राणी जाताणीन अन ओर फळफूल मागलाई, ओ फळफूल लाताणीन ओर घरेम कुण कुण बंची वेते ते ढोर, गावडी, घोडी बांधी, अन वो भी से खादी जना एक सुरा भगतेन दाड़ी 9 मिना दाड़ो चंदन पी राणी कन केन के मलो तो सुरा भगत। वो 9 मिना दाड़ो चंदन पीदी, जना अब आंग बाळा हुव जेर सत क्यूं छ कजको अब आंग देखेर छ। 9 महिना मा राणी बाळा जलमी रे भाई। 9 महिना मा राणी बाळा जलमी रे। तानता अरे नगरेरो राजाओ बमणा बला रे भाई। तारे नगरेरो राजाओ बमणा बला। बाजी चंगी ढोल। अहो मारे राणी बाजी, ए बाजी चंगी ढोल। 9 मिनार माई राणी बाळा जलम नाकी। 10ने मिनार माई सारी जगेर माई ढोल वाजगी, वांजवा राजेर बेटा हुओ, बेटा हुओ कन केताणी। अन शेर नंगारा पर ठोळ दिने ओ दाड़े। राणी रेन कच ओर राजेन, ताल तारे नंगरेरो राजा बमणा भला र भाई, तारे नंगरेरो राजा बमणा भला र। आल गोबर मंगालर सरिया गायरो र भाई। गोबर मंगालर सरिया गायरो र। आल चोक पुरालर जगय मोतीरो र भाई, चोक पुरालर जगय मोतीरो। ओ मार बमणा केदो र काई बाळकियारो नाव। ओ मार बमणा केदो रे ए बाळकियारो नाम र। सारी मलके मा चंगी ढोल वाजगी, बाळा उठो ग। ओरे नंगरेरो बमणा बलाताणी सरी गाई गोबर मंगान जागा लिपान जगमोतीरो चोको पुरा नाको। ओर नंगरेर बामण बला लीजो। बला लेन बामणेन कच अब ओर राज। लाल नवी पोथी नर बमणा खंद कराळो र भाई। नवी पोथी नर बमणा खंद कराळो र। जूनी पोथी नर बमणा खोले वाचो र भाई। जूनी पोथी नर बमणा खोले वाचो र। बामण जून पोथीन खोल खोलन वाचन दिटे, नवीन खंद कराळ दे, जूनी खोलन वाचन दिटे। ओरो नाम काई निसरे को बमणा कच। ताल नाम धरूच र सुरा सेवडो र भाई, नाम धरूच र सुरा सेवडो र। ताल घरे बारे नर बमणा कसो विय र भाई। घरे बारे नर बमणा कसो विय र। घरे बारे नर राजा आचो विय र भाई। घरे बारे नर राजा आचो विय र। आल माय बापे नर बमणा कसो विय र भाई। माय बापे नर बमणा कसो विय र। माय बापे नर राजा आचो विय र भाई। माय बापे नर राजा आचो विय र। चाल नंगर पेडा नर बमणा कसो विय र भाई। नंगर पेडा नर बमणा कसो विय र। नंगर पेडा नर राजा आचो विय र भाई। नंगर पेडा नर राजा आचो वियो राय। लवेरे खेरे नरक मणो कसो वियो रे भाई। वेरे खेरे नरक मणो कसो वियो राय। लवेरे खेरे नर राजा आचो वियो रे भाई। वेरे खेरे नर राजा आचो वियो राय। ओ मार राजा वियर काय सूरा भगत, सूरा भगत रे, आयेरो सेवक राय। जना बामण रायन पूछो राजा, जना बामण के लागो, माय बापेन आचो छ, घरे भारेन आचो छ, लंगर पेडानी आचो छ, वेरे खेरेन बी आचो छ, पण ई सूरा भगत वच भांग। ई बाळा सूरा भगत वच कन केताणी बामण केजेन डगरगे। जेरे पछ सूरा भगत दाड़ेती दाड़ो मोटो वेलागो। गरीबार बेटा वर्षेम एक दाड़ वदच कन केन कच, ई राजू तेजूर बेटा दाड़ू वदे लागो। दाड़ू वदताणीन अन बेटा बच्चा 15-16 वर्षेरो वेगो। जना वनूर घरेर वरती धूड़ खोदेरो काम। सूरा भगत ये घोड़ो बोलेताणी धूड़ खोदे गोच। जना ओ धूड़ेर माई काई निसरच कचको, अब आगे केवाळो छूं ना बोलेवाळो छूं। खोदो रे खोदाडिया, भरो रे उरेडिया, दाटो रे कमोरडा, कमोर केरो लड़को राय। खोदो रे खोदाडिया, भरो रे उरेडिया, दाटो रे कमोरडा, कमोर केरो लड़को राय। ओ मा निसर आयो ध्वजा नारळ, ऊन देख नर सूरा उदास गोच रे भाई। ऊन देख नर सूरा छेटिय धाटो रे। लाल चमको मतो रे सूरा, दरपो मतो रे भाई। चमको मतो रे सूरा, दरपो मतो रे। सूरा भगत जाताणीन खोदेन लागो। ओर माई ध्वजा नारळ निसरिया ए। ओन पाड़न बगल मेल दिनो, चमकन छेटी धासगो तो जको जी होटो आन। ओन पाड़न बगल मेल देन। अन फरनच एक दीग गुदली खोदो, ओर माई मूर्तन स्थळ से निसरिया ए। सेन पाड़न बगल मेल देताणीन ओन चावतरी धूड़ ओरे घोड़े पर लाद लेन, उपरियाम ध्वजा, नारळ, मूरत से मेल लेताणीन आयो घरेन। क्यों घरेन आयो ज्यूं जको याडी ओन प्रकट वेन लागी, प्रकट वेन लागी तो घर आताणीन देखतो घरेर माई लान मूरत स्थळ मेल दिनो। अन याडी ओन काई कचको मक बोलेन लागी। अतज मक बोली ती खोदो चमक मत दरप मत कन। अना चमको कोनी, दरपो कोनी, आन घरेर माई मेले। अन सूरा भगत, सूरा भगत कनकेन सारी मलकेर माई ओरो नाम चाले लागो। कुण धक्या भूत प्रेत काई रजको से ओर कना पूछेन लागे समाज। जेरी पछे ओज गडेर, सूरा भगतेर गडेर छोरी दिंडली बादशान वळा मलेते। उ दिंडली बादशाह ओ छोरीन काई कच, दाड़ी उठ परबातीन ओर घरे मुंडाक बसार देन, नाकेर नत्तेर माई तीर मारे, तीर मार देताणी मैं बड़ा, मुझे सु बड़ा कौन है, बोल लगटी के ओन, ओ छोरीन। अन वो बापड़ी तूच बडा सरदार, तूच बडा सरदार केती आव। हयू दाडी दरन तेतीज ऊ बादशाह कच नाकेर नत्ते माईन तीर मारेन लागरो। न छोरी वेती विचार कीदी, एका दाड मार मुंडी हाली कतो, ये तीरेर माई मार मुंडी डगर जाच, काई करू कन सुकान लकडी वेरी। एकिन एक दाड वो छोरीन मा बापे घर आई। ना मा बापे ते जको छोरी घण सुकारी छ, ई कसेर कालाम सुकारी छ, आपण सुरा भगतेन कन बतामा, येन काई भूत प्रेत छ, काई जलमेरो छ, काई छ, येन जान पूछा कन के सुरा भगते मुंडा गलान बसार देने। सुरा भगत चोकेर माई बेटो वेरो छ, छोरीन मुंडा घुसार दिने, बाई तोन काई कीदो छ कन सुरा भगत पूछो जना केरी छोरी, बापू मन काई छेनी, मारो घरेवाळो दाडी बाटले घरेर मुंडा के छेपे पर बसार दे, नाकेर नत्तेर माई तीर मारच। जन पछाड़ी पूरा मैं बड़ा, मुझे सु बड़ा कौन है, बोल कन कच मन जना, तू काई केची? तो म तूच बड़ा सरदार केती आरी छु बापू कन की सुरा भगतेन। ना सुरा भगत रेन कच, बाई तू सवार जो तार धणीर घर, तू जो, जानची हैंज मारन, अन मैं बड़ा मुझे सु बड़ा कौन है कन बोल कच जना तू जको सुरा भगत है तुझे सु बड़ा है कन के तू है कन केन। वो ना केन मेल दिनो, छोरी लार दाडगी, अजी ओर काय का अजी घरे मुंडा बसार दे नाकेर नत्ते माई तीर मारन, मैं बड़ा मुझे सु बड़ा कौन है बोल कन को जना, अरे तू क्या बड़ा रे, तुझे सु बड़ा सुरा भगत है कन केन छोरी के दर साथी, वो बादशाह रेताणी सुरा भगतेन बलावतो, क्यों बलाव सब? ललक परवानुर बादशाह भेजियो रे भाई, ललक परवानुर बादशाह भेजियो रे। अलनायन बेटुर सुरा वाजियो रे भाई, नायन बेटुर सुरा वाजियो। लाल दीन डलीरुर बादशाह कागज भेजो रे भाई, दीन डलीरुर बादशाह कागज भेजो। लकायूं केची ये दुर्गा मावली रे भाई, कायूं केची ये दुर्गा मावली। हकम छेनी रे दुर्गा याडीरो रे। ए रे सुरा मेलाने गुजर। ए रे सुरा मेलाने गुजर। अला, बादशाह एक पतड़ा भेजो जना याडीन पूछे लागो दरगा याडीन, ऊ मावली की हकम छेनी सुरा भगत जो मत के दिने। रेगो वो दाड़, फरन अजेक दाड़, अजेक थोड़ासेक दाड़ वचेक पत्र आयो, अजी याडीन पूछो तो हकम छेनी सुरा भगत जो मत के लाग। दी पतड़ा वेगे, अजी तीन पतड़ान याडीन पूछेन लागो। जना हकम दिनी चुर सुरा भगत, तारो मेळो लेताणीन जो बादशाहती भेटी वेना कन केताणीन, के दिनी जना। पेली मंजल सुरा लादियो रे भाई, पेली मंजल सुरा लादियो रे। जाए डाळो रे कोई नारळेरो बाग। ए रे सुरा मेलाने गुजर। ए रे सुरा मेलाने गुजर। लदी मंजल सुरा लादियो रे भाई। दिय मंजल सुरो लागियो रे। अर भाई जाय डाळो रे कोई केळा केरो भाग। हे राय सुरा मेलने गुजर। हे राय सुरा मेलने गुजर। चार मंजल सुरो लागियो रे भाई, पाच मंजल सुरो लागियो रे। चाल भाई जाय डाळो रे कोई तीन डली रे चोक। हे राय सुरा मेलने गुजर। हे राय सुरा मेलने गुजर। चलो गोच। याडी की ज्यूं एक मंजल, दी मंजल, तीन, चार, पाचने मंजलेन जाताणीन ओ रूम डली, दिन डली चोकेन जान ढाळ दिनो। लार वर 10 मोट्यार वाजा गाजा से लेताणी चले गे ते। वत जाताणी रूम डलीर मुंडाक जाताणी, दिन डलीर मुंडाक जान अन ओनोर वाजा बजायन लागरे छ। याडी की, याडी क्यों जाणो बादशान भेटी वेना कन की। ना जोर सुरा भगत तार पीळी पेरिया तू बेजो, तार टांगी में लाल जुत्ती दे दे। अन जो बादशाह मात्रम राम रामी करवत, कसेन बलाय बादशाह कन तरी पूछ तू। हाय कन के याडी के दिनी जना। चलो गो ओर पीळी पेरिया बेसन। जाताणी बादशाह सदरी पर बेटो रो। ए बादशाह, कसेन बलाय मन कन के को। या भगवान, ई तो मन सलाम कीदो कोनी, मन राम रामी कीदो कोनी, कसेन बलाय बादशाह कन केरो छ। जेती अन सवार राम राम नवन मार मुंडाक नवन आवाज करू कन के। जो भा स्वार पराती आज काई काम छे, स्वार पराती आज कन मेल दिनो। होटो डगरी आयो आन ओर मेळार माई बेसगो। राती रातेर माई कच ओर बेसचे गडेरो बाकलो कच पटकान। अन एक सीबी जावड़ा बाकलो कर देनो। नवन आयक तो मोती नानक्या वेगो, अन मज मोटो वेगो। ज्यूं करू न जेर नाकेर नते में तीर मारू कन केताणी। अन वो ह्यावे पर्या बाकलो पटका नाखो, पटका नानक्या असो बाकलो, एक नानक्या सचाबर जा असो बाकलो कर नाखन, अन फर नाची कतड़ा भेजो। लख परवानुर बादशाह भेजियो रे भाई, लख परवानुर बादशाह भेजियो राय। काल मेळे मा भेटोर सुरा वाजियो रे भाई, वाजा मा भेटोर सुरा वाजियो। लकायु केची दुर्गा मावली रे भाई। कायु केची दुर्गा मावली। दीन डलीरोर बादशाह कागज भेजो रे भाई। दीन डलीरोर बादशाह कागज भेजो। अजी मेळार माई वाजा मान सुरा भगत बेटो वेरो छ। लार लार परबाती जी पतड़ा आन पड़ो, सुरा भगत वाच लेताणी देवीन पूछ सब। याडी जी दीन डलीरो बादशाह मन पतड़ा भेजो, काय केसी? जोर सुरा भगत, तारी पीळी पर तम असवार वेजो रे भाई। तारी पीळी पर तम असवार वेजो रे। काल पूंछड़े रे सावतारो मातो रे जोर भाई, पूंछड़ी रे सावतारो ओ मातो रे जोर। लाल मुंडी रे सावतारी टांगे रे जोर भाई, मुंडी रे सावतारी टांगे रे जोर। लाल तारे टांगे मार लाल जूती रे जोर भाई, तारे टांगे मार लाल ए जूती रे जोर। ए राय सुरा मलने गुजर, ए राय सुरा मलने गुजर। देवी केलाग सुरा भगतेन, अरे सुरा भगत, जेगोळा भला रोस तो तार पीळी परिया तू असवार वेजो, पण पीळी पूंछड़ी साव तार मुंडी रेज, और मुंडी साव तार टांगे रेज, टांगेर माई तारी लाल जुत्ती रेज। अन जो बादशाह नानक्या असो भागलो करमनो छ, और माई वेन पीळी नानकी वेताणीन माई बला ले जाच, जो कन केताणीन के दिनी देवी जना बादशाह घर जायेन, सुरा भगत पीळी ऊपर सतो सोगो, पूंछड़ी साव ओर मुंडी कर लीधो, घोड़ीर मुंडी साव टांगे कर लीधो, टांगेर माई लाल जुत्ती घाल लीधो, घोड़ी चली गी। जाताणीन ऊ बागलो कवड़ा वेतो, ओती नानकी वेताणीन घोड़ीन अन माई चली गी बादशाह कना। तो ओर लाली जुत्ती जो बादशाह बेटो जे सदरे ऊपर ओर कपाळेन जान लागी लाली जुत्ती। या भगवान, ई सुरा भगत काय मस्ती मा। येर लाल जुत्ती मार कपाळेन लगाड नाको नवा हाय कन केताणी, बादशाह वेतो तो रिशे मा आताणी, बडबड चार सिपाहीन बलान, ए सुरा भगतेन काटताणी चारी वाटे चार टुकड़ा फेंक्या हो कन केन के दिनो। चले आये को सिपाही, सुरा भगतेन काटन, चारी वाटे पर चार टुकड़ा फेंक दिने। ये लार वेते ते वाजावाळ, ये काई करे? ये वेर मारेवाळ कावन काई नी, ये वाजा मारेवाळ। ये काई छेनी, चारी टुकड़ा पाड़ान एक जागो बेटे वत, वो रुमडली चौकेर माई बेटे वत, चारी टुकड़ान गोळा कर लेन, याडी केलाग एन लिंबेर बानम बुर लेन, तम वाजा चालू करो। रातन दी वाजा शुरू रेदो, म भगवाने कन जान आवचू कन केताणीन, चली गी याडी भगवाने कन। लाल पूरो भगवान मारे वात सणो रे भाई, पूरो भगवान मारे ए वात सणो रे। मारे सेवक नर बादशाह काट नाको रे भाई, मारे सेवक नर बादशाह काट नाको रे। तारे हातेरो एम्बरेर छाटो देणु रे भाई, तारे हातेरो एम्बरेर छाटो देणु रे। तार हातेरी रे मने दस देणु रे भाई, तारे हातेरी रे मने दस देणु रे। मारे सेवक नर बादशाह काट नाको रे। ए सूरा भगत रे, ए आईरो सेवक रे। आदिशक्ति जगदंबा मर्यामा चली गी भगवाने घर। पूरो भगवान मारी वाते सण, मार सेवकेन बादशाह काट नाको छ, तार हातेरो अमरेर छांटो देणो, तार हातेरी दस देणो मना। ओ मार सेवकेन बचाणो, आय करके भगवाने कन तोतरा कीदी ना। भगवान अमरेर छांटो दीनो, लारेती ओर हातेरो दस दिनो लातानी देवीन सुरा भगतेर मरदा परी आंच फेंक दिनी अमरेर छांटो। सुरा भगत खडगेसी उठन बेसगो, वाजार माई खेलेन लागो। घेरन गावण से हुसे हुसेती कूद कूद वाजा मारेन लागे। जना याडी असो रिसेमा भराई, तो बादशार खालडार खेवेमा लटातरी पातळ नाग पदमणी वेताणी जान घुसगी। बादशाह परभाती उठताणी अन भार जाऊं कन केन खालडार माई टांग घालो। जे असो तडाको मारी नाग पदमणी, बादशाह तरी दूर वचकळम पडगो। अरे बादशाह जेर पछ नवकळीरो नाग वेन सेन दिसाताणी वोत गप वेगी। ना, अरे बादशाह पान लागो, पान लागो कन केन सारी मलकेमा खबर वेगी। तो एक एक वैज्ञानिक जको, एक एक कोई झाड़ेर झाड़ेर कोडिया रे, कोई खड़ेर भारो म बचाऊं, तू बचाऊं कन खड़ेर भारो पाडिया रे, कोई कोई एक एक नमूनी नमूनीर झाड़ लालाताणी बादशाहन घाल रे। तो बादशाह अब घड़ी, अब घड़ी जलम छोड़ेन लागगो, जलम छोड़ेन लागगो जना। अरे तीन दाड़ वेगे, बादशाहन पान लागरो छ, सुरा भगतेन काटन फेंक्या जको सुरा भगत अन ओर वाजार माई खेळरो छ कन खबर वेगी। जाव भाग लागो। सुरा भगते कन काई झाड़ी भूंटी दवा दारू तो बादशाहन बचावच, काई पूछ्याओ। आय कन केताणी मेले तो सुरा भगत को, मार कन झाड़ी छे, बूटी छे, जादू छे, मंतर छे, मार कन जुत्तीर मार छ, तमार बादशाह पूछो, मरा खाऊं छु कन तो आऊं छु, जुत्तीती मारू छु न तो अमर उतर जाच काई ओर मेणो, उतर जाच, 1 घंटार माई बचाऊं छु कन के बादशाह भगत के लागो जना, चले गे बादशाहन जान के बादशाह, तू सुरा भगतेन तू कटा नाको तो, ऊ तो खेळरो छ, पण ओरो घणो पवार छ भा। ओर कन दवा, दारू, झाड़ी, बूटी काई छेनी कच, फक्त जुत्तीर मार छ कच, ओती उतर जाच काई अंबल, उतर जाच। तो बला लाव जाओ, खालडी पर खालडा कतराक लागिये कन केर साथी गे सपाई, आणु कच महाराज कन के सुरा भगतेन धोक दिने ना, चढ़गो ओर पीळी पर, घाल लीधो ओर लाल जुत्ती, चलो गो। जाताणी बादशाह दाढ़ी पकड़ेन सात वळा ओर मातेम मारो। कसी के बादशाह उठन खड़कन बेसगो, बेसगो, काई रे सुरा भगत, म कीधो जको घणो तप छ, म कीधो जको घणो तप छ रे सुरा भगत, म मोटो वूं कन के तोन नानक्या करूं कन केताणीन चाव जको कीधो, तोन कटा नाको, पण तारो महिमा मन कळो कोनी सुरा भगत कन केताणीन ओर पगेर माई पड़ेन लागो। तना बादशाह रेन कच सुरा भगतेन, सुरा भगत, तोन 3 तास टाइम दूचू, मार दिल्ली शहरेन लूट ले। हाय कन केन के दिनो बादशाह। अतो तोन मारो जको मार से समाप्त वे जा, तप मार समाप्त वे जाच। तू छी तो 3 तास लूट ले कन केन। अन बादशाह सुरा भगतेन को जना, सुरा भगत लेगो जको एक 10-12 आदमी। लारेती ओर अजी रजे चेलाऊन बलावतोच, क्यों बलावत? ललक परवानो रे सुरा भेजियो न भाई, ललक परवानो रे सुरा भेजियो रे। नंगरे मा बेटेर चेला आजियो रे भाई, नंगरे मा बेटेर चेला आजियो रे। अरे रूम डली रे भारी मुम छर हे राय चेला मलने गोयावर, हे राय चेला मलने गोयावर। सुरा भगत होटो रेगे जे अन ओर चेलाऊन कागद भेजो। दिंडलीती वो तांडेमा नंगरेमा वेते जको चेला वाचन दिटे तो रूमडलीर भारी मुम छ, सुरा भगत बलायच आपणोन कन केताणी। वो नगरेमा वेते, कतराई को 100 आदमी, 1000-1200 आदमी वतेती निसरे, निसरे जाताणी बादशार हकम वेगो छ, ये दीन डलीन 3 तास लूटनो कछ, कन केदर साथी धरसे गसे, लूटे जको गोरमाटी मजल, दारूर कलाल खाणो लूटे, तेर पछ बोटीर कलाल खाणो लूटे, से खा पीन आनंद वेताणी लूटेन गेतो, 1 तासेर माई वो बादशार गडेर घेरन लूटरे। बादशाह जको एक कतराक आदमी वेते, एक आद मुलिम लूटरे भी एक अनके बादशाह सड़ मेड़ीन दिटो तो ओर कन जान लूटरे। अरे अब मन मार जाच न मार राणीन ये ले जाच कन केन बादशाह वेतो तो जको गळेर माई चेपलू, बाणणी, काचली, कांदा, लिंबू से गळेर माई घालेन अन बादशाहन जाताणी अन बादशाह तो नानक्या करू कन केताणी सेवडा कारस्थानो कीदो, पण तार मुंडाग मार आटा चालो कोनी बापू, तार देवीन तू समजाल, अन ई मार सरू तप वेगी, तार से रजपूत्याउन बलाल कन केन, जान ओर पगेम पड़ो जना, सुरा भगत डगरिया भा कन हाक मार दिनो, से कच सोनो, रूपो, काई चाव जको लूटलेन, अन वो बादशार गड ये दीन डलीती सेज मेळा कच लादले कच सुरा भगतेर नंगरेन डगरियाए, असो वो दरगा याडी मर्यामारो पवार छ, काय बा, झापा भगतेन लेगी कोई सात याडी वोज, आज सुरा भगतेर गीत बोलो, आज वो सुरा भगतेन भी वोज सात याडीर प्रकट जमली छ, जना आपण गोर परंपरेती सुरा भगत कन मानते आहे, काय बा, झापा भगत कन मानते आहे, अजी कतराई को भगत साधुरी गीते छ। पण अब मन हर्त छत्री बोलरो छूं, अजी हर दाव जे छूं बोलतो जाऊं छूं, गोर समाज। आज तम मार गीतेन सांभळन अन आनंद वेगे वियो। काय भा, अब ये रांग अजी कुणसी कुणसी गीते छ जको बोलतो जाऊं छूं। म जको नागावी तांडेरो पांडुरंग देवानंद राठोड, कन्नडामा पांडप्पा देवरेप्पा लमाणी कन केन मन कच, ई मार एड्रेस छ। ये गीतेन सांभळेवाळ तमुन कोई वमा तोंदरे सांभळेमा काई चूक वेगी होतोई, मन फोन करो, मार फोन नंबर रच वोमा, हाई कन केता, ई मार सुरा भक्तेर गीत समाप्त करू छूं।